अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। चर्चा में साथ देने वाला मेरा साहेब भैया साहेब दीदी के चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनू गुरु भाई बहना, दू गोतनी हलखन, एगो दू गोतनी दीदी हलखन, त दू गोतनी हलखन ता छोटकी गोतनी के एगो बेटा हलखन और बड़की गोतनी के दीदी ना बेटा हलखन। गुरु भाई बहना, छोटकी गोतनी के लगा हले कि हमरा के एगो बेटी रहत हल त बहुत खुशी के बात हले, बहुत आनंद के बात हले, आ एगो बेटी रहत हल जे हमरा के ठीक हले। त हुनका के तो एक बेटा हलखन, बड़की गोतनी के दीदी ना बाल बच्चा हलखन। त महादेव तो देर करा खान लेकिन अंधेर ना करा खान। महादेव एक दिन न एक दिन दया बरसैबे करा खान, आगे पाछे दे हखन गुरु भाई बहना। ता कुछ दिन के बाद बड़की गोतनिया के रहल खान गर्भवती रहल खान। त गर्भवती रहल खान गुरु भाई बहना। त धीरे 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 समय जैते जैते नौमा महीना होल। त नौमा महीना होल त एगो लड़की हुनका के होल खान, एक लड़की होल। तो लड़की लक्ष्मी जी नियन सुंदर रखा। ता बुतरू के दादा दादी चाचा चाची मम्मी पापा हुनकर बड़ी खुशी रखन, बहुत खुशी रखन कि वाह हमरा ही पूर्णिमा के दिन जला में एगो लेलखन है लक्ष्मी, कितना भाग्यशाली हमरा के हखन पोती भतीजी बेटी। जे बोलखान दादी हुनकर बोलखान कि पोती हखन, चाची बोलखान कि चचा बोलखान कि हमरा के भतीजी हखान, मम्मी पापा बोलखन कि पुनिया के दिन हमरा तो इंजोर कर दिलखन है बेटी होके, बहुत सुंदर बेटी हमरा के हखान। जे धीरे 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 समय जैते जैते 3 साल हो गल गुरु भाई बहना। ता हुनका के फिन गर्भवती रह गलखन बड़की गोतनिया, बड़की गोतनी उनकर फिन गर्भवती रह गलखन। ता धीरे धीरे समय जैते जैते नौमा महीना होल, नौमा महीना होल ता हुनका के एक बेटी फिन होलखन। त बेटी होलखन ता ऊ का हो गलखन कि बेटी होलखन और बेचारी देहांत हो गलखन, मनु की मर गेलखन, मर गेलखन। ता ऊ लड़की के देख के उनकर पापा देखेला नहीं चाहखन, काखन कि ई करमहीन पापी बेटी जन्म लेलक है अमासिया के दिन, अमासिया के दिन अनहार कर देलक हमरा के घर, जे देखा तो हमरा के औरत मर गेल। दादा दादी भी हुनका के देखेला ना चाहखन, ना चाचा चाची देखेला चाहखन कि अमासिया दिन हो गला जे हमरा के घर अनहार कर देलक है। पुनिया दिन कितना बढ़िया हमरा के बेटी पोती एगो हलखन हल जे इंजोर करके अइलखन, अमासिया दिन हो गलखन जे हमरा के मर गलखन औरत, जो बेटिया के देखेला उ ना चाहखन। गुरु भाई बहना धीरे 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 समय होते होते का हो गलखन कि उ बेटी के शादी करे लगलखन अपन। उ बेटिया बड़की बेटिया के राजा घर में शादी केलखन, बहुत राजा घर में। आई बेचारी के माई मर गलखन हाल होत ही में, जे हिनका के करमहीन का खान अभागल का खान कि अभागल है, धरती पर गिर आल माई हिनका के मर गलखन जे का खान, हुनका के जी में ना कोई लगावे लगल खान। गुरु भाई बहना की होलन कि बड़की बेटी के तो राजा घर में शादी कर दिलखन और उ सोचलखन कि एकरा के जन्म लेते में अपन माई खा गेल, एकरा के ऐसन घर में शादी कर देम, ऐसन घर में शादी कर देम ई ना हमरा ही आवत ना हम एकरा के देखम, जे सोचलखन। त उ बर खोजे ला चललखन, चललखन अपन बेटी के कि एकर माई तो मर गेल है, एकरा हम गरीब घर में बियाह कर देम, अंधरा लंगड़ा कोढ़िया मिलत जेकरा से। जे खोजे ला चललखन बेचारी के का गलती है गुरु भाई बहना कि हमरा के माई मर जाखन, हम माई के अपन चेहरा न देखूं। भगवान के कुदरती जे का हो गलखन गुरु भाई बहना की खोजे गेलखन, बड़की बेटिया के तो राजा घर में कैलखन और वही गममा में बड़की बेटिया के गम्मा में एक गरीब हलखन आंधर लांगड़, जिनखा कहलखन कि तोहरा से हम बेटी के अपन शादी करबो। कहलखन कि ए बाबूजी, हमरा से कैसे के तू शादी करबा तू अपन बेटी के? हम आंधर हियो, लांगड़ हियो, कहाँ से हम कमा के खिलेबो तोहर बेटी के? कहलखन कि सुना, हम राजा हियो, हम तोहरा के इतना संपत्ति दे देबो कि तू बैठल खैबा। जे कहलखन ठीक होता। शादी के दिन पक्का कर लेलखन, दिन बैठा लेलखन, शादी हुनका के अंधेरे लंगड़ा से कर देलखन। गुरु भाई बहना कर देलखन। ता शादी होके ई गेलखन लड़की हिनखर छोटकी। ता का होलखन कि बेचारी के धीरे धीरे अपना ससुराल में रहे लगलखन। रहते रहते हुनका के दूगो लड़का दूगो लड़की हो गलखन, लड़का लड़की हो गलखन। ता बेचारी तो गरीब है ये हलखान, आंधर हलखन हुनकर पति जी और लांगड़ हलखान। ता गुरु भाई बहना हुनकर बहिन राजा हलखन जे एक दिन शिव चर्चा के दिन रखलखन, शिव चर्चा के दिन रखलखन गुरु भाई बहना। ता सबसे गांव में कह दलखन कि हम शिव चर्चा कर रही हो या ना शिव चर्चा में, लेकिन बहिन के अपन ना कहलखन। ता गुरु भाई बहना भरला के सब कोई पूछा है आ खगल के कोई नहीं पूछा है, कुछ ना रहा है जरा ना पूछे ला चाहा है। अपन जोड़ी के बेआधी खो जाए कि हमरा जोड़ी रहना चाहिए। तो बहिन के अपन ना कहलखन कि अहिया तू बहिन शिव चर्चा में, नहीं कहलखन। जे बेचारी गरीब तो है अखन दोहारी पर अपन बेचारी लेके बैठल हलखन बाल बच्चा के। जे कुल शिष्या बहिन जाए लगलखन शिव चर्चा में। जे कहलखन कि चला ना शिव चर्चा में तू हूँ, जे तोहरा के बहिनी शिव चर्चा कैले हखून आ तू दोहारी पर बैठल हा। कहलखन कि जाना महादेव सब पर हखिन, हमरा के ना कहलखन त हम काहे लगी बहिनी जाइए, तोहरा कहलखुन त तू जा। कहलखन कि सुना ना गुरु बहिन, महादेव के जितना दूर आवाज आवा शिव चर्चा में से, जहाँ से घर पूछले मतले चल जाए आदमी, नहीं पूछा तब आवाज सुन के चल जाए कि शिव चर्चा हो रहा खना फलना ही, तो हम चला ही। जे चला मत कहलखन। तब सब के बात मान के गुरु बहिना उ गेलखन राजवा बहिनी ही गरीबा। तो सब शिव चर्चा में बैठल खान और बेचारी सबसे पासे पाछे शिव चर्चावा में बैठल खान, सबसे पाछे बैठल खान। जे उ मन में सोचल कर रखन रजवा बहिनी कि बाप रे ई चल अलै, एरा कहबो नहीं कैलिए ई चल अलै, ई जालम लेते अपन माई के खा गए हाल, करमहीन कहीं का अभागिन कहीं का, मन में उ सोचल कर रखन। लेकिन तोहरा अला त आवा, तोहरा में इतना प्रसादी या ना एक गिलास शरबत तोहरा के ना देबो। शिव चर्चा तो होवे लगलखन गुरु भाई बहना, उ महादेव तर विनती करे के तो बहिने पर ध्यान लगैले हखन कि चल अला अभागिन, ये अभागिन हमरा ही काहे ला शिव चर्चावा में चल अला, हम एकरा बोलबे गेली हे। गुरु भाई बहना सबके 3 घंटा के शिव चर्चा हो गेल खान, ता आरती उरती हो गेल खान, सब कोई आरती ले लेल खान, सब गुरु बहिना के ऊपर शादी बांट दिल खान आ शरबत सबके पिला दिल खान। आ बहिनी के ना शरबत दिलखन एक गिलास आ ना दिलखन इतना प्रसादी, ना दिलखन प्रसादी। गुरु भाई बहिना तब बेचारी सब निकले लगलखिन भगवान के प्रणाम करके गोड़ लग के। जे कुल कहलखन काकी आई गुरु बहिन तोहरा के प्रसादिया ना दिलखुन? त कि ना गुरु बहिन हमरा के ना दिलखन। अच्छा कोई बात नहीं, हमरा कोई दिक्कत ना लगा है कि हमरा के बहिनी ना दिलखा प्रसादिया। जे कहलखन काकी ए गुरु बहिन हलल्ला नहीं इतना प्रसादिया, बाल बच्चा तोहर कहतो कि मौसी ही शिव चर्चा होबा लाई तो इतना प्रसादी मौसी ना दिलखा, जे जेबा ना त तोहरा पूछे लगथुन बाल बुतरुन तोहर। कहलखन कि ठीक होता दे दा प्रसादी, सबके दे दिलखन, बाल बच्चा के खिला दिलखन, अपने खा ललखन, पति जी के खिला ललखन। तब बाल बुतरू हुनकर का कहखन बेटा बेटी की ए मम्मी हमरा के भूख लग गेलो खाइला दाना मम्मी। ता कहलखन बेचारी दुख के मारल कोई से नहीं अपन बोला हलखन की ई सबन बात, लेकिन अपन बेटा से दुख गावे लगलखन गुरु भाई बहना की। हाँ माहू जे हाली बाबुआ बाड़ी रे या भागिना जाला माले ते मैया के। खाई गेली आई हो बाबुआ बड़ी रे या भागिना में हाली आई ना हो बाबुआ जाला माले ते मैया के खाई गेली आई हो बाबुआ जाला माले ते मैया के खाई गेली आई हो बाबुआ ओहिया गोसाबे पापा गारी बगारा में शादी कैला ना हो बाबुआ अंदराया लांगड़ा से शादी कैला ना हो बाबुआ हमारे बहिनिया के राजा घर बियाला ना हो बाबुआ हमारा के गारे बाघर बिया कैला ना हो बाबुआ अंधाराया लांगड़ा से बिया कैला ना हो बाबुआ कहाँ से तोहारा के भोजना दियो बाबुआ बड़े रे तो हमाहूँ तो निराधान हाली हो बाबुआ बड़ी रे हमाहूँ तो दुखी हानु हो बाबुआ जाला माले ते मैया के खाई गेली आई हो बाबुआ ओ हे कराना हमारा अंधारा से शादिया कैला ना हो बाबुआ हमारा से भोजना पारना लगा तो ना हो। गुरु भाई बहना कहलखन कि हम इतना अभागिन हियू बेटा कि कुछ कहे के बात ना हको हमरा। हम जालम ले लियो अपन माई के खा गेलियो, ओही के चलते गुस्सा के मारल हमरा के पापा आंध्रा लंगड़ा गरीबा से शादी कर दिलखन हा। हमरा के बहिन के राजा घर शादी कर दिलखन हा। बबुआ की हमरा वहां देव लिखलखन हा कि ऐसन घर में शादी हमरा के कर दिलखन हा, ता अपन माई के खा गेली तब ना हमरा ऐसन घर में कर दिलखन। ता कहलखन कि ए बाबुआ अरे हमरा के चचेरी भोजाई हा खान, जइयो नहिरा नहिरा जेबो त कुछ कुछ देथुन त वही तोहरा के भोजन बना के खिलैबो। ता जाय लगल खान ता यहाँ से बेचारी निकलल खान जाइते जाए ते में निमिया पेड़ा मिली गेलाई हो रामा से ओइया पेड़ा भासे बूढ़ी मामा एक निकाला ना हो रामा के ई तोरा माला कऊ बेटी के ई गारी अइला कऊ के करे कुरो धावा तू जाही ना हो बेटी बेटी के करे कुरो धावा तू जाही नागे नाही कोई माला कई माता नाही गारी अइला कई जी नाही कोई माला कई माता नाही गारी अइला कई जी हमहू या भागिना जाला ले लिया ना जी माता जाला माले ते मैया के खाई गेली आई जे माता जाला माले ते मैया के। खाई गेलियै जी माता आगो सब पापा अंधारा से सदिया कायला ना जी माता यही कारण में लांगड़ा से सदिया कायला ना जी माता हमारा के घरे बागारा में सादे कायला ना जी माता बहिनी के राजा घर भी लाना ना जी माता बहिनी के राजा घर भी लाना ना जी। नीम के पेड़ जैते जैते मिल गल खनहार ता वही पेड़ से एक बूढ़ी मामा निकलल खान आ कहलखन कि बेटी कहाँ तू जा रहला हा, के माल को के गरियल को? कहलखन माता हमरा के कोई माल को गरियल को ना, हम अभागिन एक जलम ले लेलिए हाल, जलम लेते माई के अपन खा गेलियल माता, जे हमरा के पापा गुस्सा से अंधरा लंगड़ा से शादी कर दिलखान, गरीब घर में कर दिलखान आ बहिनी के राजा घर में कर दिलखान शादी मामा, जे नहिरा जाइयो चचेरी भोजाई है खान, जे कुछ देथन मामा त बाल बुतरू के खिलाम। कहलखन ए बेटी अरे निमिया के पेड़वा जरी साफ कर देबा आ जरी हमरा नहला दा, जरी मंदिलिया के जरी धो दा, लेट हो जीतू बेटी नैहर बाजार नाता। कहलखन ना मामा लावा मामा नहा दहियो जरी। हुनका के नहलेलखन बूढ़ी मामा के, नीम के पेड़ के धो धा के साफ कर दिलखन, मंदिर के धो पोछ दिलखन, साफ सफाइया कर दिलखन। कहता कहलखन जो बेटी। तब वहां से जब चललखन ता यहाँ से अब चललाना रहिया में गईलाना जाइते जाएते मंदिर मिला लाए हो रामा से वही रे मंदिलिया में बाबा बैठल हो रामा से वही रे मंदिलिया में बाबा बैठल हो रामा से के तोरा माला को बेटी के गारी आइला को से के कारे कुरधबा चला जाओ हो रामा से के कारे कुरधबा चला जाहू हो रामा से नहीं कोई माला को बाबा नहीं गारी आइला को से नहीं रे कुरधबा में जाही हो रामा से नहीं रे कुरधबा में जाही हो रामा से हम हूँ जे हकियई बाबा बड़ी रे भागिना से जाला माले ते मैया के खैलियई हो रामा से जाला माले ते मैया के खैलियई हो रामा से ओही रे कारण में पापा सदिया कैला न हो रामा से गोसावे कारण अंधारा से सदिया कैला न हो रामा से गोसावे कारण लंगड़ा से सदिया कैला न हो रामा से कर देलन गरीब घर में सदिया हो रामा से कर देलन गरीब घर में सदिया हो रामा से बहिनी के राजा घर भी याला हो रामा से बहिनी के राजा घर में भी याला हो रामा से। मंदिर पार बैठल हखान मंदिर तार महादेव बूढ़ा के रूप धर के भेष बदल के अपन बैठल अखान। कखन ये बेटी कहाँ जा रहने हैं बेटी, के माल को बेटी, के गरियल को, केकर गोस्सा से तू जा रहा हा। बेचारी कहा अखन का कि ए बाबा हमरा के कोई नहीं माल को गरियल को बाबा, हमें बहुत अभागिन हलियो, हमरा तो अभागिन कुल्हे कहा हलो बाबा, जालम ले लियो हमर माई मार गेलो, हमर के पापा जी गोस्सा से हमरा अंधरा लंगड़ा गरीबा घर में बियाह कर दलखन हा, हमरा बहिन के राजा घर में बियाह कर दलखन हा बाबा, जे जालम लेते माई के खा गली बाबा, तो हमरो से कोई दुखिया होती बाबा। कहलखन ए बेटी सुन बेटी, जरी हमरा नहला दे बेटी, और जरी मंदिर के धो धा के साफ सफैया कर देमा बेटी, कि कुबेरा हो जीतू बेटी। ना बाबा सब कुछ कर देबो। उ बेचारी का कलखन की नहा धो दलखान बाबा के, नहा फीच दलखान और मंदिर के साफ सफैया कर दलखान। तब यहाँ से फिर कहलखन की जो बेटी, तब यहाँ से जाय लगल खान। तब गुरु भाई बहना यहाँ से जाबाया चला लाना रामा, यहाँ से जा आबा चला लाना रामा, गंगा किनारा बाबूड़ी मामा बैठा लाना रामा, गंगा किनारा बाबूड़ी मामा बैठा लाना, के तोरा माला को बेटी के गरी अइला को से के कारे कुरो धबा तू जाऊ रामा, से के कारे कुरो धबा तू जाऊ रामा, से नहीं कोई माला को मामा, नहीं गरी अइला को से कोई के कुरोदा बनाही जाही हो रामा, से कोई के कुरोदा बनाही जाही हो रामा, से हमरा ऐसा ना मामा कोई नया भागिन से बाड़ी रे या भागिना में हाकी आई हो रामा, से बाड़ी रे या भागिना में हाकी आई हो रामा, से जाला माले मैया के खैली आई हो रामा, से जाला माले मैया के खैली आई हो रामा, से गोसावे कारणे पापा अंधारा से सदिया कैलन हो रामा, से गोसावे कारणे लंगड़ा से कैलाना सदिया हो रामा, से कर देलन गरीब घर में सदिया हो रामा, से बाहिनी के कैलखिन राजा घर सदिया हो रामा, से बाहिनी के कैलखिन राजा घर सदिया हो रामा, से गंगा के किनार पर एक बूढ़ी मामा बैठल हखन गुरु भाई बहना, गंगा माता हखान बूढ़ी के भेष बदल के बैठल हखान। पूछल करा खन गंगा माता की ए बेटी तोरा के मालको के गरियल को के कर गोस्सा से तू जा रहा। ए मामा कोई नहीं हमरा के माल खान गरियल खान, हम बहुत या भागिन ही मामा, जलम लेते हमर माई मर गलो, गोस्सा से हमरा के पापा गरीब लांगड़ से आंधर से शादी कर दलखन हा, आ बहिनी के राजा घर में शादी कर दलखन हा, त हम ना मामा नाहिरा जाई चचेरी भो जाई हखान, कुछ जो दे थान तब बबुगन के अपन खिलैबो, अंधर लांगड़ हखान त कहाँ से कमाई थान, कुछ ना हो मामा, पोस पाल के बड़गर कर दिली है मामा, अब खाना खोजे है त कहाँ से देवी मामा, जाही नाहिरा, नाहिरा में जे कुछ दे थान हमरा के चचेरी भो जाई हखान, त कुछ जरी बतरुअन के हमर बुतरुअन के खाए के हो जात। ए बेटी एक बात हमर मान में बेटी। हाँ मामा बोला। ए बेटी जरी हमरा नहा दे। हाँ बेटी आ जरी हमरा के घटिया साफ कर दमा बेटी, ई घटिया में बेटी बहुत गंदा है। ए मामा घटिया साफ कर देबी, कुल्हे अइलो हा नहाय लगी फिचला जे गंदा हो गेला साफ कर दो मामा, तोहरो के नहा दियो। ई बेचारी का कैलखन कि नहा देलखन बूढ़ी मामा के भी आ घाट साफ कर देलखन। अब नहिरा चललखन यहाँ से गंगा जी के बाद से नहिरा गेलखन तब भौजाई हुनका के एक लोटा पानी देलखन गोड़ धोवेला आ हुनका के पापा देख लेलखन त मुँह घुरा लेलखन। हाय रे पापा, हाय रे जमाना, काय गुरु भाई बहिना उ बेचारी के जन्म लेते में मर गेलखन जे उतना हुनकर के पापा गुरही धैले हखन। का जमाना है गुरु भाई बहिना की मर जाए त बेटिए पर गुस्सा करे लगा के आदमी। गुरु भाई बहिना मुँह घुरा के हुनकर पापा चल गेलखन, मुँह बेटी से मिललखन ना, ना बेटी के जरी समाचार पूछलखन कि ऐसन घर में हम शादी कर दिलिए तब बेटी के जरी पूछ पाछ कर रही, कुछ ना पूछलखन। भौजाई हुनकर का कैलखन गुरु भाई बहिना की उ बेचारी भौजैया पुआ पकवान बनेलखन नंदी के देवेला, भोजन करवा देलखन आ बुतरुअन के कपड़ा ला के देलखन, ननद के साड़ी देलखन आ कहलखन ए जी बुचिया, ए बुची ले ला झोला आ चल जा बुतरुअन के खिलैहा पिलैहा जे कहलखन। अब उ बेचारी नहिरा से चललखन झोला एगो ले ले, गंगा माता मिल गलखन। ए बेटी उ झोलवा में कौची उतर है बेटी? ए मामा कुछ ना हो मामा, पुआ पकवान हो अब बुतरुअन के हमरा भौजाई दे देलखन कपड़ा वही को झोलवा में मामा हमरा के साड़ी हो। कहलखन ए बेटी एगो झोलवा हमरो लेल जो बेटी, एक झोला भर के बूढ़ी मामा भी दे देलखन। गंगा माता अपना भेष में हलखन बनल, गंगा माता एक झोला दे देलखन। फिर झोला दू झोला हो गल त लेके चल रहलखन, चलते चलते महादेव के मंदिरिया तार पहुँचलखन त बाबा के भेष धैले महादेव बैठल हखन। कहल कराखन कि ए बेटी दू गो झोला ले लही बेटी। ए बाबा सुन ना, हम नहिरा से अलियो त झोलवा में पुआ पकवान ना कुछ हो बाबा, तब भौजाई हमरा के दे देलखन हा झोलवा एगो, एगो गंगा माता तर एगो बूढ़ी मामा हलखन जे एगो झोलवा दे देलखन। ता उ बूढ़ा बाबा भी रखन महादेव अपन भेष बदल के त कहलखन ए बेटी एक झोला तूहू ले जो, बाबो तर से एक झोला ले जो। अब तो तीन झोला हो गेल, तीन झोला हो गेल गुरु भाई बहिना। ता फिर चललखन, चलते चलते वही निमिया के पेड़वा तर गेलखन, निमिया के पेड़वा तर गेलखन ता बूढ़ी मामा बैठल रखन, माता निकाल के भेष में अपन बैठल रखन बूढ़ी के भेष में। ता कहलखन ए बेटी तीन तीन गो तू झोला ले लेही बेटी। ए मामा एगो झोला भौजाई देलखन, एकरा में पूरी पकवान हको पुआ पकवान, बुतरुअन के कपड़ा हो, हमरा के साड़ी एगो देलखन, जैबो त बुतरुआ के खिलेबो मामा। आ गंगा माता तर एगो बैठल रहखिन गंगा जी तर एगो बूढ़ी मामा, तो एक झोला बूढ़ी मामा दे देलखन। यहाँ मंदिलिया तर गंगा जी से अलियो ता एगो दे देलखन, बाबा एगो बैठल रहलखन जे उ बाबा एगो झोला दे देलखन कि ले बेटी एगो झोलवा ले जो। अब त ई निमिया के पेड़वा तर मामा बैठल हखन जे का कहखन ए बेटी एगो झोला तूहू ले जो। हो गेलै चार झोला, चार झोला ले गेलखन त खोला हखन, एक झोला में तो पुआ पकवान हले त बाल बच्चा के अपन उ खिलैलखन, बेचारा अंधरा लंगड़ा हलखन पति जिनका खिलैलखन, कपड़ा बाल बच्चा के पेन्हे ला दे देलखन कि पेन ममानी तोहरा के देलखन बेटा पेन्हला। तब सब तो बच्चा पेन्हे में रह गेल, खाई में रह गेल। ई झोला खोला खान ता सोना चांदी हीरा मोती खाली भरल है तीन झोला। अभी कोठी में रखा अखन, डराम में पेटी में रखा अखन ता कुल भर के बचले है। अभी बेचारी सोचलखन ओ ई निमिया के पेड़वा तर कोई ना हलखान, महा लगा देवी माता हलखान, ये माता हमरा ई झोलवा में दे देलखन इतना। मंदिलिया में गेली जे बुढ़ाऊ हलखान, जे लगखन कि शिव गुरु हलखान, वही दे देलखन ये हमरा सोनमा चनिया। आ गंगा महारानी तर गहानू तो बूढ़ी ना हलखन, लखन गंगे मैया हलखिन, हमरा पर महादेव बड़ी दया कर देलखन जे कहा खान। अब उ बेचारी का कैलखन कि अपन कोठा अटारी उठावे लगलखन, महल बाग बगीचा सब कुछ ले ललखन, अच्छा तरह से कपड़ा लत्ता लेके पहने लगलखन, बढ़िया बढ़िया भोजन खाए लगलखन। बेचारी के तो दिन पलट गलखन। महादेव कभी ना किसु के अनहार का रखन गुरु भाई बहना, इंजोरे में रखा खन सबके। महादेव देर करा खन लेकिन अंधेर ना करा खन। बेचारी सारा बहुत सुंदर एक बिल्डिंग बना लेलखन, 2 महला 3 महला मकान बना लेलखन, बाग बगीचा गाड़ी मोटर दोहारी पर सब लगा लेलखन। तब सोचलखन कि ओ महादेव के देल है त चल हम शिव चर्चा के एक दिन धर ले ही। एक दिन शिव चर्चा के दिन धैलखन कि एक दिन हम सोमवार के शिव चर्चा करबो। ता सारे गांव में कह दिलखन कि ए गुरु बहिन हम शिव चर्चा करबो, अइहा ना जरी सब सोमवार के करबो, 11 बजे से हम शिव चर्चा करबो। जे कुल गुरु बहिना अयलखन, अपन बहिनियो ही नौता दिलखन, कहलखन हमरा मत दिलकी नौता, लेकिन बहिनी के हम नौता देब, उ दे चाहे मत दे। हुनकर बहिनियो अयलखन। बहिनी मन में सोचाखन कि आ ई तो गरीबा हलै, और जे गरीबा हो गलै राजा, जे सब कोई तो शिव चर्चा में बैठल है गुरु भाई बहना। अब बहिनी उनकर कोठा अटारी घर द्वार सब देखल कराखन कि बाप रे बाप, ई तो या भागिन हले कि जलम लेलका या माई खा गेलै, जलम लेलके या मैया के खा गेली अभागिन, एकरा से अभागिन कोई दुनिया में है का जैसन यह भागिन हलै। यह भागिन के तो माई मरली जे के कारण तो पापा शादी कर दलखन एकरा अंधरा लंगड़ा से। जे कहखन ई कहाँ से हवेली बना लेलकै। तब सब शिव चर्चा के ध्यान में रख लिया गुरु भाई बहना, आ ई बहिनी हुनकर महलिया के हुनकर ध्यान रख लिया खन कि अब हुनकर सहल पार ना लगल देखल पार कि कहाँ से कैसे ई बनैलक, तो एकरा के हम पूछिए ले ही। गुरु भाई बहना 3 घंटा के शिव चर्चा हलखान, तो शिव चर्चा खत्म हो गलखन, आरती हो गलखन, पर प्रसादी बट गलखन, तब शरबत पी लेलखन सबके। तब हुनकर बहिन का बोला खान, आई बहिन तू कहाँ से इतना सुंदर महल बना लेला, इतना सुंदर महल की कुछ कहे के ना हको, तोहरा तो पेट में ने भा रहलो तोहर बाल बच्चा के, आज तू इतना सुंदर देखा तो तोहरा के दोहारी पर गाड़ी मोटर लगल हो, बाग बगीचा फुलवाड़ी बन लग गलो, इतना सुंदर महल बनल हको। कहलखन ए बहिन सुना हम कहियो, हम तो गरीब हलियो तो शिव चर्चा में तोहरा ही गेलियो तो हमरा के नौता तू ना देला, आ हम तैयो तोहरा के हम नौता दे देलियो कि का होती मत दिलखन हमरा के, हमरा महादेव देलखन हा तो हम दे दे नौतवा। हम तोहरा से अलिए बहिन तो हमरा तो कुछ ना भोजन बनवेला रहलो, तो हम जा रहलियो हाल तो रहबा में एक नीम के पेड़ मिल गलखुन, आ नीमिया के पेड़वा से एक बूढ़ी मामा निकलखुन। तो बूढ़ी मामा कहलखन ये बेटी के मालको गरियल को बेटी जे तू जा रहना, तो कहली मामा कोई नहीं मालको गरियल को, हमरो से कोई अभागिन होती मामा, जे माई के जलम लेते हम खा गेली। जे बूढ़ी मामा कहलखन कि ए बेटी हमरा नहा दे बेटी, जरी निमिया धो दे, मंदिलिया के जरी साफ कर दे। तब बूढ़ी मामा के हम साफ कर दिलियै। और मामा ता से करके जब गेलियै ता आगे मंदिलिया महादेव के लिए जहाँ पर एक बूढ़ा बाबा हलखिन, बूढ़ा बाबा हलखिन। तब बूढ़ा बाबा कहलखिन ए बेटी मंदिरवा जरी साफ कर दा आ हमरा के जरी नहा देबा, लेट हो जीतो बेटी। कहली ना बाबा ना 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 ना, हम तोहरा नहा दहियो, साफ सफैया सब कर दहियो। वहां से चल गलखन महादेव के मंदिर तर से चललियै त गंगा जी तर पहुँचलियै किनार में, त गंग एगो बूढ़ी मामा हलखन, कहलखिन ए बेटी के तोरा माल को गरील को बेटी अजे तू जारला। कोई ने मामा हम बहुत ही अभागिन हलियो मामा, अभागली कुल है हमरा कहा हको, हमरा के दादा दादी चाचा चाची हमरा के पापा अभागली कहा हखा, जे एकरो से कोई अभागल है जे जलम लेलका या माई कर के मार गेले। हम धरती पर गिरनू मामा हमरा के माई मार गेलो, नहीं राजा ही मामा कुछ ना हको, माई हमार मार गेलो, ओहे गुस्सा के कारण हमरा के लंगड़ा घर में शादी कर दलखन अंधरा से गरीब घर, वही जाही नहिरा में चचेरी भोजाई हखन तक कुछ देथन मामा तब बना के बुतरुअन के खिलाम देम। ता कहलखन बूढ़ी मामा ना बहिन कि ये बेटी ई घाटवा बहुत गंदा होल है, जरी साफ कर दे, हमरा नहा दे माँ बेटी, कुबेरा हो जी तू बेटी। ना मामा कुबेरा ना होतो। साफ कर देनू घाट के आ मामा के नहा देनू। नहिरा गेनू ता नहिरा में भौजाई एक लोटा पानी देलखन बहिन आ पापा मुँह फेर के चल गेलखन। हाय रे पापा, कैसन पापा हलखन कि मुँह फेर लेलखन आ अपन चल पड़लखन, ना तकलखन घूर के कि के आल ना आल। जे भौजाई एक लोटा पानी देलखन, भोजन देलखन आ पूरी पकवान बनावे लगलखन। एक झोला वही पूरी पकवान, बुतरुन के कपड़ा, हमरा के साड़ी देलखन बहिन। तब वहाँ से चला लियो ता एक झोला तो भौजाई देलखन हल, दूसरा झोला में गंगा जी तरैली ता दूसरा झोला दे देलखन गंगा माता के बेटी। झोलवा के देलको बेटी? तो भौजाई देलखन मामा पूरी पकवान हो, बुतरुन के कपड़ा हो, ना कुछ ही मामा। तो एक झोला गंगा माता दे देलखन बहिन। दूसरा में अली महादेव के चलते चलते तो महादेव के मंदिर तर एक बूढ़ा बाबा हलखन। ये बूढ़ा बाबा कहलखन ये बेटी एक दू गो झोला ले ले हा बेटी, तो ये के देलखुन? तो हमरा मामा बाबा भौजाई देलखन, एगो गंगा जी तर बूढ़ी मामा बैठल हलखन जी दे देलखन। ता बूढ़ा बाबा एगो झोलवा दे देलखन, तो तीन झोला हो गेल हल। आ फिर वहां से चलनू ता निमिया के पेड़वा तर ता बूढ़ी मामा बैठल हलखन जे कहलखन ये बेटी तीन गो झोला लेके आ रहा बेटी। हाँ मामा नहिरा से आ रहा हा, भौजाई देलखन हाँ, गंगा जी तर बैठल एगो बूढ़ी मामा हलखन जे दे देलखन, महादेव के मंदिलिया तर एगो बूढ़ा बाबा हलखन जे दे देलखन एक झोला। ए बेटी एक झोला हमहू तोहरा दे दियो, लेके जो बेटी। ओहे लेके अली बहिन ता सोना चांदी हीरा मोती से हमर भारल है। ता कह कहलखन गुरु भाई बहिना की ए बहिन हमहू जेबी ता नहिरा। कहलखन क्या बहिन हमरा तो गरीब ताई हलो त हम नहिरा गेली मांगे, तू तो राजा महाराजा घर में तोहरा के शादी करिए देलखन हा, त तू काहे लगी जेबा जे ना जइहा? कहलखन ना जाम की हम प्रसादी लेलखन बहिन से आ खाइते चल गेलखन। कहलखन हमरा तो तू प्रसादिया नहीं दिलाल बहिन, लेकिन तोहरा हम प्रसादिया दे देहियो, तोहरा के हम प्रसादिया दे देबो। गुरु भाई बहिना प्रसादिया लेलखन, शरबतवा पीलखन बहिनी से चललखन। चललखन जे चलते हुनको चलते चलते निमिया के पेड़वा मिलबे केलखन। त कहखन कि ये बेटी जरी हमरा नहा दमा बेटी, मंदिलिया साफ कर दमा। ए मामा हम नहिरा जा रहा, हमरा छुट्टी ना हको, हम जल्दी में नहिरा जा रहा। फिर वहां से चललखन त महादेव के मंदिलवा तर पहुंचलखन। त बूढ़ा के भेष में तो महादेव हलखन। तब कहलखन ये बेटी कहाँ जा रहा हा जे हमरा के नहा देबा, जरी मंदिलवा साफ कर देबा। ना ना बाबा हम जा रहा नहिरा, हमरा छुट्टी मौका ना हो। वहां से चललखन ता गंगा जी के किनार पर ता गंगिया माता हुनको मिलबे केलखन। ए बेटी जरी हमरा नहा दे मा बेटी, कहाँ इतना जा रहा ना जल्दी में बेटी, नहिरा जा रहा मामा, हमरा नहा दे जरी घटिया साफ कर दे बेटी, गंदा संदा होल हखिन। ए मामा हमरा मौका ना हको, हम नहिरा जा रहा। नहिरा गेलखन ता भौजाई हुनका के एक लोटा पानी देलखन, खाना देलखन, हुनका के पापा बढ़िया से बात विचार केलखन, सर समाचार पूछलखन। अतः पूरी पकवान पका के एकरो देलखन, एहो बहिन नंदी के दे देलखन। ता कपड़ा लता हुनको बाल बच्चा ला दे देलखन। अयलखन जे गंगा माता तो हुनको देवे केलखन एक झोला। कहलखन कि बेटी ले बेटी एक झोला नहिरा से लेके आ रहा बेटी, तो तू एक झोला ले ले। झोला लेलखन। फिर महादेव तार अते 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 महादेव के मंदिर तर अयलखन ता महादेव भी एक झोला देलखन। कहलखन क्या बेटी दूगो झोला ले लेही बेटी। हाँ बाबा झोला एगो भौजाई देलखन हाँ, आ एगो गंगा जी तर एगो बूढ़ी मामा देलखन हाँ, ले बेटी तू एगो झोलवा ले ले। झोलवा लेलखन। फिर चललखन निमिया के पेड़वा तर चलते चलते पहुँचलखन मंदिलिया तर। माता के मंदिर हलखन, जे नीम के पेड़ हलखन आ देवी माता के मंदिर हलखन। कहलखन कि ए बेटी तीन गो झोला ले लेही बेटी। हाँ मामा नहिरा में एक झोला मिललो, आ एक झोला गंगा जी तर एगो बूढ़ी मामा हलखुन जे देलखुन, एगो महादेव के मंदिलिया तर देलखुन, एगो बाबा हलखुन जे। ए बेटी एगो झोलवा तू ले जो बेटी। ई झोलवा हो गेलखन हिनको चार गो। जब झोलवा लेके जाखन तब भौजैया वाला पूरी पकवान जे है हाइये है, आ गंगा माता वाला इतना अन तोड़े गम के झोलवा की कुछ कहे के बात नहीं है, घर में रहे जुकुर नहीं हखन। महादेव वाला झोलवा खोला खान ता खाली सांप बिछा कन गोजार निकालल खान। माता तर भी झोलवा खोलल खान ता खाली बिछा कन गोजार मिलल खान। जब भागल खान बाप रे बाप हम ना रहा, हम सांप बिछा खाली है, बाप रे बाप ये खाली सांप बिछा कन गोजार है के। भीन उ बहिनी ही चल गेल खान, कहलखन कि ए बहिन तू नहिरा गेला ता तोहरा के सब कोई देलखुन सोना चानी, हमरा के तो घरवा में नाक ना देल जा हो, जितना गम का हो को घरवा हमार झोलवा खोला लियो ता गंगा माई देलखुन झोलवा जे नकिया खोलल ना जाहो, उजला लियो ता खाली गम का हो को झोलवा। महादेव तर मंदिलिया तार एक बूढ़ा बाबा झोलवा देलखन जे राम खाली सांप बिछा, बाप रे हम कैसे घर में रहा। उन्नी मियाँ के पेड़वा तर एगो झोलवा देलखन जेहो झोलवा में सांपे बिछा निकले हे कन गोजार का हम करूँ, हम घर में कैसे रहा। कहलखन ए बहिन तोहरा के तो सब कुछ बतैलखुन त कैला हाल, हम तो सब कुछ कैलियल त कि ना कैलियल बहिन, हम तो कुछ ना कैलिए। कहलखन साफ सफाइया ला त कहली कि ना हमरा छुटिया को नहिरा जाहियो। तो यही बहिन तोहरा तो सारा चीज है हलो, त तू काहे लगे हाल, तू ना जैता हाल, हमरा तो गरीब हनु, अंदरा से लंगड़ा से शादी पापा कर दिलखन हाल, त तो हम गरीब ताई करे गेनुअन मांगे गेनुअन कि भोजाई हमरा के कुछ भी दे देथान त अपन बाल बुतरू के खिला पिला के रखम, त तू की ला मांगे गेला हल, तोहरा तो सब कुछ राजा महाराजा घर में पापा शादी करिए दिलखुन हल, एके गांव में हका दुनू बहिन, त तू राजा घर हा हम गरीब घर ही, त हमरा के जालम लेनू हमर माई मर गेल जे गोस्सा से पापा हमरा ई ऐसन में शादी कर दिलखन। लेकिन बहिन हम महादेव दया कर देथिन त कोई रोके वाला है गुरु भाई बहिना धरती पर। जब महादेव राम रखिए त कोई नहीं चखिए, जब महादेव कुछ दया कर दे खान त कुछ नहीं होबे है, बड़ा बड़ा रोग से निमन हो जा खान। जब महादेव भूतला जा खान दया करेला ता वही आदमी के दिक्कत हो जाए। ता गुरु भाई बहना महादेव के 3 सूत्र के पालन करते रहना चाहिए। तयू तो धान के गमार धान के में हलखन के हम राजा साहेब नियन हकूँ, हम बड़ा घर में हमरा के शादी होला, ई बेचारी तो गरीब घर में हलखान। तब महादेव दया कर दिलखन, कितना दया कर दिलखन कि बढ़िया से बढ़िया कपड़ा पहने लगलखन, सोना चांदी पहने लगलखन, गाड़ी मोटर पर टहले लगलखन अंधरा के लेके, लेकिन पति के अपन हाथ ना छोड़लखन हा, पति के अपन देखता ही रहलखन। तब पति परमेश्वर हबखन गुरु भाई बहना, ता बेचारी अंधरे तर समय अपन कटलखन लंगड़े तार गरीब घर में रह के। तब गुरु भाई बहना बेचारी का कहा खन की जैसा ही में याजी शिवा गुरु हमारा के दया कैला, जैसा ही में याजी शिवा गुरु हमारा के दया कैला, ऐसा में याजी शिवा गुरु गुरु भैया बहिनी के दया कारिया जी शिवा गुरु साबे आ गुरु भैया बहिनी के दया कारिया जी शिवा गुरु हमारा के दया कारी अंधेला हो ना जी शिवा गुरु हमारा के दया करे देला ना जी शिवा गुरु जैसा ही में सावे गुरु भैया बहिनी के दया कारिया जी शिवा गुरु जैसा ही में सावे गुरु भैया बहिनी के दया कारिया जी शिवा गुरु। गुरु भाई बहना उ बेचारी अब महादेव से विनती करल कराखन कि महादेव हमरा के तो तू दया कैला, लेकिन सब गुरु भैया बहिनी के ऐसे ही दया करते रहिया जे कहल कराखन गुरु भाई बहना। तो महादेव के 3 सूत्र आगे बढ़ावे के गुरु भाई बहना, तो महादेव एक दिन ना एक दिन दया करबे करथन गुरु भाई बहना। महादेव इंजोर में रखा खन अन्हार में ना रखा खन गुरु भाई बहना, 3 सूत्र के पालन करते रहथन तब महादेव एक दिन खुशी रहबे करथन आ खुशी करथन शिष्या भैया शिष्या गुरु भैया गुरु बहिनीन पर। दया महादेव करना ही करना है, महादेव के 3 सूत्र के पालन करते रहना है।